सब मन के जय जिस्सु। मैं प्रचारक ललित का संत माता तेरेसा सेवाश्रम पामरा रउरे मन के बीच में आज मैं विशेष करके जे ईश्वर महान है कई, जे प्रेम के दाता है कई, ओहे ईश्वर के प्रेम के बारे में एक दो शब्द रउरे मन के बीच में रखे खोजात हूँ। और ईश्वर आज हमरे मन के कितना प्यार करेल ओकरे बारे में आज रउरे मन के विशेष करके बच्चन के माध्यम से ले जात हूँ। कारण कि हमरे मन पूरी आंतरिक तौर से एखन तक दिल में ईश्वर के प्रेम के अनुभव करे के नहीं पै रही दुलारू मन। और जे मन यूट्यूब के देखा मन लास्ट तक देखो, कारण कि परमेश्वर के प्रेम के रउरे मन यदि चिन्ह देवाब तो रउरे मन के दिल में गदगदाई जी। हालेलुया हालेलुया। नबी इसायास के ग्रंथ के रउरे मन देखा 43:4। नबी इसायास के ग्रंथ अध्याय 43:4 को देखिए। ईश्वर रउरे मन के कहत है, तुम मेरी दृष्टि में मूल्यवान हो और मुझसे महत्व रखते हो और मैं तुझे प्यार करता हूँ। हालेलुया हालेलुया। तुम मेरी दृष्टि में मूल्यवान हो और मुझसे महत्व रखते हो, मैं तुझे प्यार करता हूँ। परमेश्वर आज हमरे हर एक आयो बा भाई बहन बेटा बेटी चुनु मुनु छुआ मन के कहत है, तोहरे मन मोर देखे में मूल्यवान व्यक्ति है का। रौरे मन मोर देखे में मूल्यवान व्यक्ति है का। परमेश्वर खुद कहत है, तुम मेरी दृष्टि में मूल्यवान हो और मुझसे महत्व रखते हो, मैं तुझे प्यार करता हूँ। ईश्वर आज हमरे मन के कहत है, रौरे मन मोर देखे में बहुत मूल्यवान व्यक्ति है कि का। मोर दुलारे आयो बा भाई बहन मन आज रौरे मन अपन जीवन के मूल्यवान सोचे पई रही कि जे परमेश्वर रौरे मन के कहते मूल्यवान है का मोर देखे में कहे। दुनिया में बहुत सारे आदमी मन हैं जे मन के सोना रूपा चांदी और हीरा के मूल्यवान सोचेन, लेकिन परमेश्वर जे कि यहोवा का परमेश्वर है कहे, वो सोना रूपा चांदी और हीरा से भी बढ़ के आज हमरे मन के कहत है, तुम मेरी दृष्टि में मूल्यवान हो। हालेलुया हालेलुया। आज वो परमेश्वर आज हमरे मन के कितना प्यार करें और कहत हैं, मुझसे महत्व रखते हो, मैं तुझे प्यार करता हूँ। परमेश्वर के प्रेम हर एक इंसान में हर एक मनुष्य जैत में ओस के बूंद लखे दिन और रैत गिरात है। ई प्रेम के रौरे मन ग्रहण करू। ई दुनिया के प्रेम ना लगे दुलारे आयो बा भाई बहन मन, ई दुनिया के प्रेम ना लगे। ई स्वर्गीय प्रेम है के जहाँ ईश्वर आज हमरे मन के स्वर्ग से देवात है। जे ईश्वर आज स्वर्ग से प्रेम के देवात है हमार लगिन। और नबी यिर्मयाह के ग्रंथ 31:3 में रौरे मन देखा। नबी यिर्मयाह के ग्रंथ 31:3 को देखिए, वहाँ लिखा हुआ है, मैं अनंत काल से तुमको प्यार करता आ रहा हूँ, इसलिए मेरी कृपा दृष्टि निरंतर तुम पर बनी रही। हालेलुया हालेलुया। ईश्वर आज हमरे मन के कहत है, मैं तोहरे मन के अनंत काल से तोहरे के प्यार करते आवत हूँ और तोहरे मन मोर देखे में मूल्यवान में का। जैसन बच्चन में कहलक, तोहरे मन मोर देखे में मूल्यवान है का कहे। और परमेश्वर कहते, एक दो दिन के बात नहीं कहते, एक दो साल के यहाँ बात नहीं उठियात है, मैं अनंत काल से तुमको प्यार करता रहा हूँ, इसीलिए मेरी कृपा दृष्टि निरंतर तुम पर बनी रहे। हालेलुया हालेलुया। ईश्वर कहत है, मोर कृपा मोर दृष्टि जेके नजर कहिला हमरे मन, परमेश्वर के कृपा और दृष्टि हमार ऊपर है। मोर दुलारे आयो बा भाई बहन मन, वो परमेश्वर हमरे मन के देखात है और अनंत कल से प्यार करते आवत है। वो परमेश्वर के हमरे क्यों ठोकराए देवात है। वो परमेश्वर के प्रेम एक दो दिन के ना लगे, वो अनंत कल से हमरे मन के प्यार करते आवत है। और मन स्तोता ग्रंथ के 103:11 के देखाओ। स्तोता ग्रंथ 103:11 पद में लिखा हुआ है, आकाश और पृथ्वी के ऊपर जितना ऊंचा है आकाश और पृथ्वी के ऊपर जितना ऊंचा है, उनसे भी महान है मेरे भक्तों के लिए ईश्वर का प्रेम। हालेलुया, हालेलुया। आज स्तोत्र ग्रंथ के 103 के 11 में कहा थे, आकाश और पृथ्वी जितना ऊंचा है, उनसे भी महान है अपने भक्तों के लिए ईश्वर का प्रेम। आकाश और दुनिया के नाप जो करत है ईश्वर, जितना ऊंचा है, उकर से भी और डबल महान मोर बेटा बेटी मन लगिन मोर प्रेम आहे कहत ईश्वर। तो ई प्रेम के रौरे मन चिन्हे के नी परा थी। ई प्रेम के चिन्हू, ई प्रेम के ग्रहण करू। ई प्रेम खिलवाड़ के करने के लगिन नी आहे। ई प्रेम आइज हमरे मन के स्वर्गीय प्रेमी लगिन आहे कि आइज हमरे मन के मनुष्य सहित मन के प्रेम करे के सिखाते यीशु ख्रिस्त। और मन कोई भी है कि लेकिन परमेश्वर के प्रेम रौर मन ठीन निरंतर बहात है। नबी इसायास के ग्रंथ अध्याय 54 के 10, नबी इसायास के ग्रंथ अध्याय 54 का 10 को देखिए। वहाँ बचन कहा थे, चाहे पहाड़ टल जाए, चाहे पहाड़ियों डमाडोल भी हो जाए, किंतु तेरा प्रति मेरा प्रेम नहीं टलेगा। हालेलुया, हालेलुया। परमेश्वर कहा था, पहाड़ भी धस जाओ, आकाश के शक्ति भी डगमगाए जाक, मोर कोनो परवाह न के, लेकिन फलना और फलनी चिन्ह लेबे, तोर संगे मोर प्रेम के जे रिश्ता बनल है कि मैं टूटे के नहीं परोन। हालेलुया, हालेलुया। परमेश्वर है रौरे मन की यहाँ क्रिया खाता है, कसम खाए के कहा है, कम से कम मूड में दिमाग में खिलाओ मोर दुलारे आया बा भाई बहन मन, जहाँ आज हमार दिमाग है जेके खोपड़ी कहिला। परमेश्वर ई खोपड़ी में हमार लेकिन गोबार के नहीं सही है, कोनो गंदगी चीज ना के दिमाग है। दिमाग के खिलाए के देखू बच्चन में ईश्वर और मन के कसम खाता है, जबरदस्त क्रिया खाता है और कहता है, चाहे पहाड़ टल जाए, चाहे पहाड़ियों डमाडोल भी हो जाए, किंतु तेरा प्रति मेरा प्रेम नहीं टलेगा। हालेलुया, हालेलुया। पहाड़ धैस गए धैस जाओ, गिर जाओ, कोनो परवाह न के, लेकिन फलना और फलनी चिन्ह लेबे, तोर संगे मोर प्यार के जे रिश्ता बनल है मैं टूटे के नहीं परबो कहत ईश्वर। हमरे कोई भी है कि मतवार है कि कतवार है कि गुंडागर्दी है कि बेसिया है कि कोई झूठा भी है कि कोई भी है कि परमेश्वर के प्रेम आज हमार लगिन एकदम बहात है। वो तो कही देवत है, पहाड़ गिर गए चाली, आकाश के शक्ति भी डगमगा गए चाली, लेकिन फलना और फलनी चिन्ह लेबे, तोर संगे मोर प्रेम के जे रिश्ता बना हो कि मैं टूटे के नहीं पारोन कहे। वो प्रेम आज हमार लगिन दिन और रात बहात है। परमेश्वर आज है प्रेम के खातिर एमानुएल बन के आ है। परमेश्वर है प्रेम के खातिर धरती में एमानुएल बन के आ है, जेके माती के सुसमाचार 1:23 में कहेला, देखा है कुंवारी गर्भवती हवी, एक बेटा के जन्म देवी और उनका नाम एमानुएल रखल जाए, जेकर अर्थ के ईश्वर तोहार संगे आए। हालेलुया, हालेलुया। मनुष्य बन के आवत है और मन के प्रेम के खातिर परमेश्वर अपन ईश्वरीय रूप के छोड़ देवत है और मनुष्य अवतार लेके आए हमार लगिन और दुनिया में आए के हमरे मन के प्रेम करे के सिखाल है। आखिर पार में हमार प्रेम के खातिर भी क्रूस ऊपर अपन जीवन के गंवाए देवत है। सोचू मोर दुलारे आयो बा भाई बहन मन, दिल से सोचू, हृदय से सोचू, परमेश्वर के प्रेम आज हमार लगिन कतना कुनाहे से के सोचू, लेकिन ये प्रेम के हमरे खिलवाड़ करा दी। जेके संत मदर तेरेसा वर्ल्ड में दिखाई दिलक प्रेम काहे के से के, जे फेकाल रहे छुआ मन के उठाई अनलक, उमन के नहुआलक, मन के खियालक, मन के कपड़ा पिन्हालक, यह है कि ईश्वर के रासाल प्रेम, स्वर्गीय प्रेम। और हमरे मन जे दारू हाड़ी पी दवा बैठ के और बहुत सुंदर गुठिया दवा पू ईश्वरीय प्रेम ना लगे। हमरे मन जे एक दुखी आदमी के सहयोग करत थी, भूखल के खिया थी, लंगा के पिंधा थी, बिमरिया के जतना थी, ईगो एक असाल ईश्वरीय प्रेम। आज हमारे आश्रम में जितना भी अनाथ छुआ मन है, हैंडीकेप मन और विधवा मन है, ई मन के सेवा के जे मन आज एक दो पैसा दे के सेवा करवात हैं, करात हैं, वो मन जाने पैर हैं कि ईश्वर हमरे मन के कितना प्यार करे सके। और रौरे मन यदि जरूर रौरे मन सोचत ही हो तो आप एको दिन कम से कम हमारा आश्रम देख के जाओ। हमारे आश्रम में हर एक शनिचार बिहाने 9 बजे से 2 बजे ठाले निरंतर प्रार्थना हुआ थे, माला बिनती हुआ थे, बाइबल आराधना हुआ थे, चंगाई प्रार्थना जे कि हीलिंग प्रेयर कहिला हुआ थे। मैं रौरे मन के आगे से नंबर दे चुक हूँ। और रौरे मन और कटी जाने खो जाते हो, लाओ एक बेर कम से कम समय खोज के परमेश्वर के प्रेम रौरे मन देखे परब। जेखन एक अनाथ छुआ के खियाब, एक हैंडीकेप संग गोइट बात करब, एक विधवा यो संग गोइट बात करे परब, देखा ईश्वर के प्रेम कैसे रौरे मन ठिनावी सके। तो चलो आज हमरे प्रभु यीशु आज हमरे मन के प्यार कर लें और अपन जीवन के कुर्बान कर दिलाएं क्रूस ऊपरे, जेके आज हमरे में गीत में गवीला प्रेम प्रेम कहना प्रेम के जन काहे के भाई, प्रेम प्रेम कहना प्रेम के जन काहे के बहिन, ओहरे प्रेम खातिर प्रभु मोर क्रूस ऊपर प्राण अपन देलाय, ओहरे प्रेम खातिर प्रभु मोर क्रूस ऊपर प्राण अपन देलाय। दया दया कहना दया के जन काहे के भाई, दया दया कहना दया के जन काहे के बहिन, ओहरे दया खातिर प्रभु मोर क्रूस ऊपर प्राण अपन देलाय, ओहरे दया खातिर प्रभु मोर क्रूस ऊपर प्राण अपन देलाय। हालेलुया हालेलुया। यीशु ख्रिस्त परमेश्वर होई के भी इमानुएल बन के आए के हमरे के प्यार कर लाए और अपन जीवन शरीर आत्मा के क्रूस ऊपरे कुर्बान कर देवेन। यह के ईश्वर के असल प्रेम के गवाही साक्षी जी के कहिला देखा दवा थी ईश्वर मैं तोहरे के कितना प्यार करा थो कही के। का आज हमरे मन निंदाते रहब की, का आज हमरे मन दुनिया के मुँह माया में फंसले रहब की, का आज हमरे मन खाते पीते रहब की, का आज हमरे मन पैसा पते के लोभ में आज हमरे मन दौड़ते रहब की, का आज अपन स्वार्थ लेकिन कमाई खो जाते की। छोड़ो इस सब मन के एक बार की छोड़ू मोर कहना। आए जाओ रौरे मन ईश्वर के पास से आए जाओ, ईश्वर के प्रेम के रौरे मन ग्रहण करो, ईश्वर के प्रेम में रौरे मन परिपूर्ण हो जाओ, ईश्वर के प्रेम के रौरे मन अपन दिल में रखो, रौरे मन के जीवन गदगदाई जी। तो इतने कह के मैं रौरे मन के आज न्योता करत हूँ ईश्वर के प्रेम के खोजे के लगिन। और काहे के मैं यदि रौरे मन बोल गलती हो तो माफ़ करब, कारण कि मैं आगे से रौरे मन के कही हूँ मैं बगरा पढ़ा सीखा ना लगूँ। और रौरे मन जे मन हमारा आश्रम आवे हो जाती हर एक शनिचर 9 बजे से 2 बजे तक निरंतर प्रार्थना चलाते। और रौरे मन यहाँ अनाथ छुआ हैंडीकैप और विधवा यो मन के बेसहारा छुआ मन के देखे पर गरीब छुआ मन के आश्रम में आज परमेश्वर मन के कितना प्यार से यहाँ पोसात है। और खुद रौरे मन के सहयोग से रौरे मन जे 10 मन सकर में देवा थी 1-2 पैसा वही मन से आज मन के हमरे मन प्यार से किया थी और मन के रखा थी घर में। तो परमेश्वर यहाँ है, यदि परमेश्वर नहीं रहता है और शुभ काम नहीं होता कि आश्रम में। तो सेकर लगिन रौरे मन हमारे आश्रम के यदि मेम्बर बने खोजा थी शुभ दिन लगिन। और रौरे मन के जीवन परिवार कोई बड़ बड़ समस्या है लेकिन रौरे मन विनती करे खो जाती हमारे आश्रम में सुबह 8 बजे से शाम 8 तक 12 घंटा निरंतर प्रार्थना हुआ थे। शुभ दिन रौरे मन यदि अपन परिवार लेकिन प्रार्थना करवे खो जाती तो मेम्बर बने खो जाती होले फोन नंबर से जोगाजोग करब, रौरे मन के मैं जरूर कैसन करे पढ़ी सके रौरे मन के बताबो। और जे कुछ भी कहलो चाहे वचन सुना लो काहे कि गलती है तो माफ़ करब। मैं रौरे मन के मोर मोबाइल नंबर दे के आखिरी कराता हूँ, लिखू 9938287263 और एक बार 9938287263। भूल गलती है तो माफ़ करब। धन्यवाद, thank you.